बलौदाबाजार भाटापारा विधानसभा के सिमगा ब्लॉक म प्रवास म पहुंचे कैबिनेट मंत्री गिरीश देवांगन बनसकरा गांव के रोका छेका कार्यक्रम म महिला स्व सहायता समूह ले चर्चा करिस। ग्राम धोबनी म नवीन पंचायत भवन के लोकार्पण के संग दुलदुला, बनसांकरा, चंदेरी, दामाखेड़ा सहित कई गांव म लाखों के विकास कार्य के भूमि पूजन घलोक करिस। लोगन ल संबोधित करत हुए गिरीश देवांगन कहिस के भाटापारा विधानसभा म कांग्रेस के विधायक नइ हे, ओकर सेती मैं खुद जनता अउ किसान मन के पास मिले बर आवत रहिथंव। बीच-बीच म कोई भी प्रकार के समस्या रहिथे, ओला दूर करे के कोशिश करथंव। कांग्रेस के कार्यकर्ता मन ला कोई समस्या तो नइ होवत हे कहिके मिले जुले ला आवत रहिथंव। कार्यक्रम म गिरीश देवांगन के संग ब्लॉक अध्यक्ष केके नायक, प्रदेश सचिव सुनील माहेश्वरी, जिला पंचायत सदस्य रमेश घृतलहरे, रामविलास साहू, धीरेन्द्र कोसले, सुशील शर्मा, सतीश अग्रवाल समेत कांग्रेस कार्यकर्ता अउ प्रशासनिक अधिकारी मन मौजूद रहिन। सिमगा क्षेत्र में विभिन्न विकास कार्य के भूमि पूजन, लोकार्पण, ये सब काम विकास के काम लगातार जेन छत्तीसगढ़ सरकार माननीय भूपेश बघेल जी के सोच के अनुसार होवत हे, तेकर हमन कार्यक्रम में शामिल होए बर आए हन। अउ ओकर साथ साथ हमन आम जनता से, किसान भाई मन से, दीदी बहिनी मन से हमन निवेदन करत हन कि सरकार के जेन योजना हे, तेकर ज्यादा से ज्यादा लाभ उठावय। अभी एक नया योजना वृक्षारोपण प्रोत्साहन योजना हे, जेमे 10,000 रुपया प्रति एकड़ 3 साल तक किसान मन ल दिए जाही। वो पेड़ के जेन लगही तेकर बीच में इंटरक्रॉपिंग भी कर सकत हे, पेड़ के काटे के कोई अनुमति नहीं है। ये प्रकार से आर्थिक रूप से सबल करे के जेन योजना चले आत हे। साथ ही अभी एक नया घोषणा माननीय मुख्यमंत्री जी करे कि बहुत जल्दी राजीव गांधी खेतिहर मजदूर न्याय योजना भी लाया जाही, जेमे खेती किसानी से संबंधित जेन हमर मजदूर हे, जेन मन खेती किसानी के बाद बेरोजगार हो जाथे अउ पलायन बर मजबूर होथे, तो उहू मन ला ध्यान में रख के एक योजना बहुत जल्दी लाया जात हे। ए प्रकार से सर्वांगीण विकास के काम माननीय भूपेश बघेल जी के नेतृत्व में कांग्रेस के सरकार छत्तीसगढ़ में करत हे। भाटापारा विधानसभा में आप बहुत प्रकार के दौरा कर रहे हैं, तो लोगों में यही चर्चा है कि आप इस बार भाटापारा विधानसभा बिल्कुल, बिल्कुल ठीक बोलत हव आप। मैं भाटापारा भी घूमत हव, मुंगेली भी घूमत हव, बिल्हा भी घूमत हव, राजनांदगांव, भाटापारा ज्यादा मैं राजनांदगांव जा चुके हव। तो जिहाँ जिहाँ हमर विधायक नहीं है, उहाँ हमर साथी मन कोई प्रकार से निराश मत होए, उहाँ के विकास के काम अछूता मत रहे। चूंकि मैं प्रदेश कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष भी हूँ, तो संगठन के हमर साथी मन के कोई समस्या है, तेन ला ध्यान रख के हमन लगातार हमन दौरा करत हन। सवाल भाटापारा के ही नहीं है, हर जिला में जहाँ जहाँ हमर विधायक नहीं है, वो हमर मन के विशेष जोर।